कहत रे कि बाभन हो के रोका ना हमरा के बोले दो कहत रे कि ब्राह्मण हो के कहत रे कि लोढ़ा चाप दो ठीक भाई ब्राह्मण हो बड़े तना बोलो एहनु कहल चाहता रे कि हम अल्लाह बनी तो हमें बोलो जो ये मच्छर मारा मच्छर मारा ये कहल चाहता रे एहनु कहल चाहता रे जवाब भइल कि ना अच्छा तू बोलत काहे बा बोलत काहे काय बोलत ए अंदर रे कैसा न हल अनिल भाई ई लड़का कहता कि ब्राह्मण बर तो मत बोलो जानो कि हम अल्लाह बनी तो खाली हो लेकिन है गाना का जवाब ला अपना जालू आँख मुद के नरा कवा के गेट पर तनी सा डीले और बढ़ी हमार भाई जी डीले डीले ढीले डीले तनी सा है गवर्नमेंट के है को बढ़ा के तनी सा और डीले रखो जालू आँख मुद के नरा कवा के गेट पर आ देखो तारे भतर रुबई के इंटरनेट पर जालू आँख मुद के नरा कवा के गेट पर जालू आँख मुद के नरा कवा के गेट पर अरे देखो तारे भतर रुबई के इंटरनेट पर छोटा है कि बड़ा ये तो बात में बुझाएगा छोटा है कि बड़ा ये तो बात में बुझाएगा तोरा छेदा में लबेदा रुक जाएगा ये तोरा छेदा में लबेदा रुक जाएगा छोटा है कि बड़ा ये तो बात में बुझाएगा छोटा है कि बड़ा ये तो बात में बुझाएगा बात में तोरा छेदा में लबेदा ढुक जाएगा जवाब लो जवाब हो कि ना जवाब हो कि ना हम आपसे पूछल चाहता नहीं हो कि ना जवाब हमारा सोझा बनी हम है हमारा सोझा नाम बननी हम के है हमारे नाम है धासन सिंह हां एकरा के खाली धास गिरिले फिर धासवावे लेक ना रह जाला दावत आउ अलग के बात वाले के प्रदुमन पर के धा पर धारा जी बन जाई फिर गनई गावल तू भुला जेबो होआ जाई है के हो प्रदुमन परदेसी जेकर नाम है के हो हम दिल्ली के लाल किला है हां ए पर झंडा सब है ना फहरावेला हां मोदी जी के खाली अधिकार बा बरले बा अब तू चाहता रह के हमो झंडा फहरा दी कहां से हो ना जब फहरावे के तारा मन करता हां त 15 अगस्त के ना के 14 अगस्त के आवो हां है 14 अगस्त के आवो 14 अगस्त के आके कुछ का करबो तू का कुछ का करबो झंडा के नीचे जितना घास भूसा रही हां सब साफ सुथरा कर दिहो हां जितना जंगल झाड़ जामल बा झंडा के नीचे एक दिन पहले आके साफ सुथरा कर दिहो हां चबूतरा 15 अगस्त के ना 14 अगस्त के ही हो आ 15 अगस्त के जब दिन हुई त स्वतंत्र दिवस मना दे हम आ 26 जनवरी के एक दिन पहले है त गणतंत्र दिवस मना दे बुझला हम रमेश के मनाए गणतंत्र दिवस होआ दे अब बताई ना हमारा सोझाई चुटकुला कहता रे एगो कौन तो मुसलमान भाई रहस न त कहले न ऐसा चोरी करता न खुदा भी नहीं जानता है इनकर कहानी रियल बताओ तनी का उ तो डुप्लीकेट उ तो सही कहानी है लेकिन रियल कहानी को नहीं जानो इंटर के परीक्षा देवे के रहे हां इंटर परीक्षा देवे के रहे हां हम प्रोग्राम में से रही हां सुतर रही तले ई मर्दवा के रतवा में कहत रे की भाई प्रोग्राम हमार दिन में मरला हरासमेंट हो गल हम सुते जात नहीं
कि नींद लाग जाई तनी हमरा के सवेरे जगा दी परीक्षा देवे चला जाए के बा कनी है हमार नींद तो खुद 10-11 बजे दिन में खुलेला तो हम तारा के कहां से जगा दे कहता रे ना प्रदुमन भाई हमरा परीक्षा छूट जाई परीक्षा देवे के बाद तू हमरा के सवेरे जगा दियो कनी हमरा पार ना लगी हम खुद लेट से जागिले अगर जो तारा सवेरे जागे के बा तो बाटे बुआवा एकरे के धर सुत तो ई जब जाग जाई तो तू हो जाग जाई तेज बार है गलती कहनी ना गलती कहनी चुटकुला जब खुल जाए बबुआ तो फिर है प्रदुमन रोकेला ना ना एही में एक दिन के बाद हकीकत मेहरारू जान जे कि हाफ पैंट पहन लेली आ टी-शर्ट पहन लेली टी-शर्ट इनकर मेहरारू ये रोशन रात के मेहरारू अच्छा आ टी-शर्टवा पर खूब सुंदर एगो कार गाड़ी के फोटो बनाव रहे कार के फोटो रहे मरद मेहरारू एगो बस में बैठ के जात रहे लोग राजगीर घूमे खातिर आ संयोग के बात कि हमहू वही बसवे में रही मेहरारू इनकर एकदम अंग्रेज लेखा पहन के चढ़ल बिया टी-शर्ट एगो हाफ पैंट यो हाय हाय चलल बिया एकदम बस में जब चढ़ल नुए भैया इनकर मेहरारू एगो हाथी चुकी लइका रहे हाथी चुकी लइकवा इनका मेहरारू के छतिया पर देखे लागल इनकर मेहरारू कहतरी बाबू क्या देख रहे हो तो का देखत रहे लइका तनी ओ टी-शर्टवा पर जोन गाड़ी के फोटो बनाव रहे उ गड़िया देखत रहे इनकर मेहरारू कहतरी बाबू बार-बार कार गाड़ी पे देख रहे हो चलाना है क्या तो लइको बड़ा खचड़ा रहे कहता मैडम मैं तो अभी बच्चा हूँ कार नहीं चला सकता लेकिन पर आपका इजाजत होगा तो हड़न जरूर करवा दूंगा कैसन एक खाली मिजाज बना कर ले तो बनबो ना बनल बाजार जब ले बारू नहीं हरावा चूसली हीरो से रुझा की नहीं जांच करे लगी है बोला बुआ सच पर जांच करे लगी है बोला बुआ सच पर आ देखो तारे भतर ऊपर हिट के इंटरनेट पर भतर ऊपर हिट के इंटरनेट हमारा फेरा में परब सर्वनाश हो जाई हमारा फेरा में परब सर्वनाश हो जाई लाठी डंडा छोड़ा छिलल पास हो जाई भतरू हम कौना भतरू के कहते कवना हाय बलमुआ हाय भतरू न न न न न न न न हाय कुली आदमी के है हमनियों का सोची ले सकी हमनी का अपना मेहरारू के मरदे हैं भतारे हैं लेकिन ना ई कुली आदमी डुप्लीकेट भतार है भात खाए वाला भतार भर पेट खाली भात खाए वाला भतार हलो हेलो गलती नहीं कह रास्ता धो के जाता ट्रक वाला हॉर्न मारी पीप साइड ना दबो गप से दिल का पानी भी कम रजीब तो ई भतार ना हलो ना ओरिजिनल भतार होदे ऊपर बैठल बड़े परमपिता परमेश्वर गलती कहता नहीं भतार केकरा कह जाला केकरा के जे भव सागर से पार कर देबो करे के असली भतार कह जाला है त झोड़ा छाप हमनी का होई जाए महाराज ए भतार में ओ भतार में जमीन आसमान के अंतर बा कैसे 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 बबुआ भतारू कैसे हो कैसे रिश्ता जोड़वाई जब ना धरतीया पर बानी हमनी का ए धरती के का नाम हो का मृत्यु लोक ए धरती के का नाम हो मृत्यु लोक ए धरती पर कोई रहे खातिर नहीं खे सभे के एक न एक दिन जाए के भाई धरती के छोड़ के त जहां नइखे रहे के ओकरे के नैहर कहल जाला कहल जाला आ जहां चल जाए के ओकरे के असली ससुराल कहल जाला
तो ए रिश्ता से असली भतार हमनी के उहे होए। ए महाराज हमनी के जब थाना में गाड़ी पकड़ा जाता तो बड़का बड़का आदमी से पैरवी करा के गाड़ी छोड़वा बतानी। केकरा से जान पहचान के विधायक जी बाड़ो, मंत्री जी बाड़ो, मुखिया जी बाड़ो, जिला पार्षद बाड़ो, फोन करा देतनी कि ये महोदय देखी ना हमार थाना में गाड़ी धरा गल बतानी, प्रशासन से कह के हमार गाड़िया छोड़वा दी। फोन करो तारे हेलो हम विधायक जी बोल रहे हैं, अपना ही आदमी है गाड़ी छोड़ दीजिए। थाना अध्यक्ष गाड़ी छोड़ देता रहे, लेकिन यह दिन होई गाड़ी हो थाना में धरा जाई। हो थाना में वो दिन की नहू के पैर भी काम ना करी। हम भजन करे के काहे कहतनी? इहे उम्र बा भजन करे के। कैसे भजन करो उनको ना त जे दिन होई गाड़ी हो थाना में धरा जाई, कोई के पैर भी ओकला से बेल ना होई। मुख्यमंत्री फोन करी है उनको पैर भी ना लगी, प्रधानमंत्री के पैर भी ना लगी। रेल मंत्री भी फोन करी है कि हेलो हम रेल मंत्री बोल रहे हैं। भगवान जी कहे कि चुप हम फेल मंत्री बोल रहे हैं। यहाँ जो आता है उसे सिर्फ फेला जाता है, दूसरा कोई उपाय नहीं है। तो भजन करे के उम्र ही है बा। अब वही भजन करबो शुद्ध शुद्ध गा लेबो। कहीं राम के नाम के जाप होता लोग कहिए भाई चलो तो 2 घंटा ठजाम गावे के बा, राम के नाम लेवे के बा। तभी चमड़ा टाइट बा, देह टाइट बा, गइबो कि हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे। जाहि दिन बुढ़ा जेबो गाल के चाम झूल जाई, दांत टूट जाई, लोल लटक जाई। लो कहिए काका चतुरी चलो ना 2 घंटा ठजाम गावे के बाद तो शुद्ध ना गइबो लेकिन ओरिजिनल मुंह से ना निकली। ओ बेरी जवान में हरे राम कहत बुढ़ा जेबो तो हले राम कहेलो। कहबो कि हले राम हले हो राम हले कहे जे तार पछहरिया लोग बा इहो तो बेरी ले बुढ़ाइए न जाइलो। इहो लोग कहि कि हले के तना हले हो के तना आ के तना हले हो। हेलो तो यही सब बुआ कहता निका जवान बारो तबेलो भजन होई आ होई जब कोट में पिया के सोझा पेशी तहिया ना बचई हन पर तुमन परदेसी। बिरहा ऐसा बाज हो कि बाजे से उगेला, आखिर एमे ज्यादा बाज नहीं थे, 2-4 गो बा हिट बा मारत रह सब चेंज क के होई जब कोट में पिया के सोझा पेशी तहिया न बचई है परदुमन परदेसी। एक दिन के बाद याद पर गरो कौन बात जी? रोशन भाई के सुहाग रात रहे। हां सुहाग रात का रहे का सुहाग रात कहे तो हमरा के पब्लिक से आवाज सुनाता रहुआ लोग के सब कोई के सुनाता मजा आवता पक्का सब मजा आवता नु। इनके सुहाग रात रहे। हां रिकॉर्डिंग कर ले होई। हां रिकॉर्डिंग कर ले हम लोग अपन देखत रह हम लोग बाबू में। हां जब ये है तो इनको के देखा हम लोग सुहाग रात रहे। मेहरारू सज धज के बैठल बिया। हां चौकी पर ना पलंग पर मौगी सज धज के बैठल बिया कि अब राजा जी आई है अब राजा जी आई है। ई मर्दावा जाता हां अपना मौगी वाला रूमवा में। हां महाराज सुहाग रात में जब जाए जाला तो कुछ अच्छा खासा चिन्हा लेके जाए जाला मेहरारू के देवे खातिर। सोना के रिंग चाहे सिकड़ी चाहे कुछ भी मुंह दिखाई देवे खातिर ले जाए जाला। ई मर्दावा सिकड़ी अंगूठी नहीं खेले जा काले गइले एक कठौता पानी ऊ काहे के कठौता में एक कठौता पानी भर के ले जाके पलंगवे पर जवन धो देता। आहा के बेयास ई बियास जी एक कठौता पानी जब पलंग पर धइलो सब इनकर मेहरारू देख के ऊपर नीचे तरेंगन गिनतिया।
कि भाई सब कोई सुहाग रात में सिकरी अंगूठी लेके आवेला, ई तो पानी लेके आइल बा। ई जाके कहता रे सुनो साड़ी खोलो, ब्लाउज खोलो, आ सब खोल के पानी में बैठो। अब मेहरारू सोच में पड़ गई कि भाई पानी में बैठे के काहे कहता। अब जान जाइए कि मौगी राजा जी के बात कैसे ना माने, इनकर बात मान के कठौता वाला पानी में बैठ गए। जब बैठ गए इनकर मौगी कठौता वाला पानी में, ई मर्दवा आगे को वो देखता, कबो पीछे देखता, कबो आगे देखता, फिर बेचैन हो गई इनकर मेहरारू कि हमार बोलमुआ ई का करता रे, बर्दाश्त ना भल रहल ना गल। ओकरा से पूछ देलक कि ए राजा जी ई बार-बार रउआ हमरा के पानी में बैठा के कबो आगे देखतनी कबो पाछे देखतनी, का देखतनी? ई कहले कि चुप हम का देखतनी तोरा ना बुझाई। पहले हम साइकिल के पंचर बनावत रहनी हां, छेदवा कहां बा पानी में न बुझाई। बुझ छोड़ी बुझ कैसा हेलो ऐसा क्वालिटी धक्का रंजित भाई गलती तो हृदय विशाल फटा कोसती है पेट में। ऐसे कि देखो तारे भतर बैठ के इंटरनेट पर, तारे भतर बैठ के इंटरनेट, देखो तारे भतर बैठ के इंटरनेट, देखो तारे भतर बैठ के इंटरनेट, देखो तारे इंटरनेट पर। अच्छा